ఆ శిరి సాయినాథుని కృపచే నేను రచించి పాడుతున్న సాయిబాబా భక్తి గీతాలని వింటున్న సాయి సూర్య సూర్యభగవాన్ నమస్కారం ఈరోజున ఇంకో కొత్త పాట మీ అందరికీ పాడి వినిపిస్తాను ఇది నేను రచించిన సాయి సౌరభములు అనే భక్తి గీతాల పుస్తకం నుంచి గ్రహింపబడినది శ్రద్ధగా విని నన్ను ప్రోత్సహిస్తారని ప్రార్థిస్తున్నాను సిరిడికి మమ్ము జాలి తలచి నీవే కదలివా సాయినాధ सिरडी की रानी मम्मू जाली तल नीवे कदली बचितिवा साईना धा ये करोना ना नी सकदी दगा मम लक्ष्ं पमापये करुणजूपति वा शिरडिकिरालेणी मम जालितलचिवे कदलिवचितिव सायिना इहमुपया अडियासेरुकुना पडेन्ु मा व्रतु कुले इहमुपयास अडियासे इरुकुना पडेनु मा व्रतु करडुगिनमनसूल कदलिं पग करुणा समुद्रुढवे कदलिवचिव शिरडि के रालेनि ममु निवेकदलिवचिति वा सायिनाध मनिषि मनिषिकी दूरमाये मायये दो मम्मा मा मनिषि मनिषि के दूरमाये मायये दोमं मावहिंचे।

मम जालितलचि निवेकदलिवचिदिव सायिनाधानमुनन्दभिमान मेन सिञ्चे देहपोषणयं दासडले धनमुनन्दभिमानमु न सिञ्चे देहपोषणायन् दासडले पाहि पाहि अनि परितपिं चुचुण्टिमि परितपिुमे अमुरविनि नीवेवि नी शिरडि किरालेणी मम्मु जालितलचि निवेकदलिवचिति वा साइिनाधमूलके शरणु वेडिमे मे इतरुगमण्टिमे निरनु शरणनि वेडितिमि निवेतप इत परं बेरुगमण्टिमि నిన్నే నే శరణు జచ్చే సర్వస్య శరణాగతి మోనర్చేతి మి నీ విచ్చిన మాత నిల బెట్టుకొనుగా మా నిలిచితివా సాయి సిరిడికి రాలేని मम जालितलचि निवेकदलिवचिव सायि नाधाना दुस्थितिनि चकदे दगनु मम लक्षिम् अरुणजूपीति वा ॐ श्री साये नाधाय नमः